हले बोल हेलो सतरे से बुढ़ाटा तो चलगला बहुत भल होइछि हेले सांग जे मते रक्षा कले से रक्षाकारी जनक गले कुआडे तांको थरे देखिबा पई ए मनटा बहुत व्याकुल हे उठिलानी सतरे किलो हां बाउला हेलो ए बोला सांग से रक्षाकारी ना सेठी अछंती लो कोठी सेठी अरे हो तो हे रक्षाकारी तमे सठिक समय आसी मो इज्जत रक्षा करिछ तम कोन कहि धन्यवाद जणेबी सतरे मो पाखरे भाषा ही नाही से धन्यवाद देवार कौन अच्छी तुम जगह आउ अनेक एथिरे मध्य मु एमिति साहाय्य करि थांती। अच्छा हाँ हेलो तुमे एठाकु केमिति आइथिल आउ से राक्षस हस्तरे केमिति पड़ जाइथिल अच्छा कहिल आउ तुमर परिचयटी कौन मु जानिबाकु चाहे कौन कहले हाँ मो परिचय हाँ हे बीरा मो परिचय बाप पाई कौन करबी बीरा जेते बेले तमे दुर्बृत्त कबल मते रक्षा करछ मु तम परिचय जानिबा चाहूछी मो परिचय हां अरे मो परिचय पाई तुमर पुणी की लाभ अरे अनेक किछि लाभ अछि बीरा अत तक केबे कह दिन एनी कन चरने के बुलिबा पाई आसे जदि से तम परिचय पाखरे थिले तमको मने पकाई तमको साक्षात करबा सुযোগ तो पाई परिबी एही कथा ठीक अच्छे ताहले तो मु निश्चय मो परिचय प्रकाश करी अच्छा हेले ता पूर्वर मु तुमर परिचय जानिबाकू चाहूछे कौन कहले हाँ मो परिचय हाँ ठीक अछि जेते बेले दुर्बृत्त कबल मते रक्षा करछ मो परिचय तमको देबारे मोर कोनोसी भी आपत्ति नहीं ठीक अच्छे ताहले कुह तुमर सर्व परिचयटी कौन ए फिर हाँ मो परिचय हैला मो ए पाख काशी राज्य रे बसवास करे काशी राज्य रे हाँ आउ से काशी राज्य रे जे राजा अछंती राजा मरकत केसरी राजा मरकत केसरी आउ महाराणी वेदमती वेदमती हाँ तांकरी एकमात्र अलियल छी अपरा मु सतरे ताहले तुमे जने राजकुमारी हेले तुमे जने राजकुमारी हाँ ताहले तुम नामटी कौन कौन कहले मो ना हाँ हे बीरा से राज्यर एकमात्र अलियल छी नाम मोर सामुका सामुका हाँ सतरे तुम नामटी तो अति सुंदर सतरे तुम्हें देखा मध्य बहुत सुंदर सत्य हाँ हे बीरा हाँ एटा अछि मो परिचय सांग साथी मिलरे से मां मंगला को दर्शन करबा पय एनिकन चरण कास्थिली आउ सेठी दुर्बृत्त कबल रे पड़ी जाइथिली एने कहंतु ना तम परिचयटी कोन मो परिचय हाँ ठीक अच्छे जिते बेले मो कथा देछि तुमको मो परिचय प्रकाश करी मु बा कहीं अम्मान करी निश्चय निश्चय मो परिचय प्रकाश करी ताई कुह बीरा ताहले सुनंतु सुनंतु राजकुमारी ताहले मो परिचय ठीक अछि ताहले तुमे मन ध्यान दे सुन निश्चय मन ध्यान दे सुनिबी ताहले सुन मो परिचय कुमारी नील नयना सुनालो राज नंदना सुकुमारी नील नयना परिचय मोर सुन नारी बर परिचय मोर सुन नारी बर जंगल रे घर मोर हटे सिना सुनालो राज नंदना सुकुमारी नील नयना सुनालो राज नंदना सुकुमारी नील नयना सुकुमारी नील नयना
ଆଉ ତାପରେ ତାପରେ ହଁ 10 ଜଳା ସିଂହ ମୋର ପିତା 10 ଜଳା ସିଂହ ମୋର ପିତା ଜାଣେ ନା ମୁଁ କିଏ ଅଟେ ମୋ ମାତା ହଁ ହଁ ସାଗର କୁମାର ନାମ ମୋହର ସାଗର କୁମାର ନାମ ମୋହର ଆସିଥିଲି ଦେବୀଙ୍କର ମନ୍ଦିର ଦେବୀ ଦର୍ଶନ ଆସି ସ୍ଥାନେ ଭେଟ ହୋଇଲା ମଧୁ କାନନେ ଦେବୀ ଦର୍ଶନ ଆସି ସ୍ଥାନେ ଭେଟ ହୋଇଲା ମଧୁ କାନନେ ଡମ୍ବରୁ ମନା ମାନ ଆଲୋ ସୁମନା ଶୁଣାଲୋ ରାଜ ନନ୍ଦନା ସୁକୁମାରୀ ନୀଳ ନୟନା ଶୁଣାଲୋ ରାଜ ନନ୍ଦନା ସୁକୁମାରୀ ନୀଳ ନୟନା ସୁକୁମାରୀ ନୀଳ ନୟନା ଶୁଣିଲ ତ ପରିଚୟ ମୋର ଏ ଜଙ୍ଗଲରେ ରହୁଥିବା ସାମାନ୍ୟ ଦସ୍ୟୁଙ୍କ ପୁତ୍ର ନାମ ମୋ ସାଗର କୁମାର ସତରେ ସାଗର ହଁ ତମର ନାମ ଯେମିତି ତମର ମଧ୍ୟ ଠିକ ସେହିପରି ତୁମେ ସତ କହୁଛ ସତରେ ତମକୁ ଯେ କେହି ଦେଖିଲେ ନିଶ୍ଚୟ କହିବ ତମେ କୋଉ ରାଜ୍ୟର ରାଜକୁମାରଟିଏ ବୋଲି ତମକୁ ଜମା କେହି କହିବନି ତମେ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ବସବାସ କରୁଥିବା ଜଣେ ଦସ୍ୟୁ ପୁଅ ବୋଲି ତୁମେ ସତ କହୁଛ ହଁ ଭେର ହଉ ଠିକ ଅଛି ହେଲେ ରାଜକୁମାରୀ ଶାମୁକା ସାଗ ଦେଖ ଏଇ ତ ସନ୍ଧ୍ୟା ହୋଇ ଆସିବାର ସମୟ ହେଲାଣି ଆଉ ଏଠି ରହିବା ଠିକ ହବନି ଚାଲ ଫେରିଯାଉ ତୁମ ନିଜ ଉଆସକୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ଫେରିଯିବାକୁ ଚାହୁଁଛି କାହିଁକି ନା ମୋ ପିତା ମୋତେ ଅପେକ୍ଷା ଦେଖିବେ ମୋତେ ଶୀଘ୍ର ଯାଇ ପହଞ୍ଚିବାକୁ ପଡ଼ିବ ଏ ସାଗ ହଁ ସତର୍କ ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯିବ ହଁ ଏ ମୁଁ ନା ତମକୁ କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି କ'ଣ ଆଉ ତମେ ଏତେ ତରତର ହଉଛ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ତାହେଲେ ଶୀଘ୍ର କୁହ ଶୁଣିବ ନା ହଁ ଏ ସାଗ ହଁ ଶାମୁକା କାହିଁକି ଜାଣି ତମକୁ ଦେଖିଲା ପରଠୁ ଏ ଛାତିର ସ୍ପନ୍ଦନଟା ବଢି ବଢି ଯାଉଛି କ'ଣ କହିଲ ଛାତିର ସ୍ପନ୍ଦନଟା ବଢ଼ି ବଢ଼ି ଯାଉଛି ହଁ ସାଗ ଆଉ କାହିଁକି ଜାଣେ ତମେ ନା ଅତି ଆପଣାରେ ଲାଗୁଛ କ'ଣ କହିଲ ଶାମୁକା ମୁଁ ପୁଣି ତୁମର ଅତି ଆପଣାରେ ଲାଗୁଛି ହଁ ହେଲେ ଶାମୁକା ଏ ତୁମେ କ'ଣ କହିଯାଉଛ ମୁଁ ତ କିଛି ଜମା ବୁଝିପାରୁନି କିଛି ବୁଝିପାରୁନ ହଁ ନ ବୁଝିକି ଅବୁଝା ହେଉଛ ନା ଶାମୁକା ସତରେ ମୁଁ ତୁମ କଥା କିଛି ମଧ୍ୟ ବୁଝିପାରୁନି ଏ ସାଗ ହଁ ସତରେ ଏଇ କିଛି କ୍ଷଣ ଦେଖାରେ ତମ ଏଇ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ରୂପଟା ମୋତେ ପାଗଳି କରିଦେଉଛି ଆଉ ସେଇ ସମୟଠୁ ମୁଁ ନା ତମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଛି କ'ଣ କହିଲ ନା ନା କ'ଣ କହିଲ ଶାମୁକା ଆରେ ଭଲ ପାଇଛି ତୁମେ ପୁଣି ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ହଁ ଭଲ ପାଇବାଟା କଣ ଭୁଲ ହେଲେ ଶାମୁକା ଏହା କ'ଣ ସମ୍ଭବ ଆରେ କାହିଁକି ନୁହେଁ ଆରେ ତୁମେ କ'ଣ ମୋତେ ଥଟ୍ଟା କରୁଛ ନା କ'ଣ ନା ମୁଁ ଥଟ୍ଟା କରୁନି ମୁଁ ସତ କହୁଛି ଏ କିଛି କ୍ଷଣ ଦେଖାରେ ଏ ତମ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ରୂପରେ ପାଗଳେ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଛି ଆରେ ଶାମୁକା ସାଗ ଏ ତୁମେ କ'ଣ କହିଯାଉଛ ଇଏ ସମ୍ଭବ ନୁହଁ ଏ ସାଗ ହଁ ଆରେ ଆସ ନା ଆମେ ତ ଏମିତି ଗୋଟେ ସୁନାର ସଂସାର କରିବା ସୁନାର ସଂସାର ସେ ସୁନାର ସଂସାରରେ ତମେ ହବ ମୋ ରାଜା ଆଉ ମୁଁ ତମ ରାଣୀ ହେଇ ରହିବାକୁ ଚାହେଁ କ'ଣ କହିଲ ମୁଁ ତୁମ ରାଜା ଆଉ ତୁମେ ପୁଣି ମୋ ରାଣୀ ହବ ହଁ ହେଲେ ଶାମୁକା ଏ ତୁମେ କ'ଣ କହିଯାଉଛ ମୁଁ ତ ସତରେ ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ବୁଝିପାରିନି ସାଗ ହଁ ସତରେ କିଛି ବୁଝିପାରୁନ ନା आहे ରାଜା ସୁନ୍ଦର କ'ଣ
रस राज सुंदर हाँ ए सागा हाँ आहे राजा राजा सुंदर आहे राजा सुंदर तुम्हारी गुणा देखी हे वीरा सते मोती भ्रम मोहरा हे वीरा बरा मोती भ्रम मोहरा आहे राजा सुंदर आहे राजा सुंदर तुम्हारी गुणा देखी हे वीरा सते मोती भ्रम मोहरा तुम्हारी गुणा देखी हे वीरा सते मोती भ्रम मोहरा अरे कौन है ना अरे ये पुणी प्रेम मो सांग मानते तुम एमती शिखी अच्छा आ प्रेम केमिति करे जे तमे शिखे दो ना अरे ना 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 ये जदि प्रेम ताहले मते दरकार नहीं ये प्रेम ए सागा हाँ। तमारू पे पगाली मोही तारे राजा दिया जाके तमारू पे पगाली मोही तारे राजा दिया जाके बाहु बांधनी अवधि बाहु बांधनी अवधि आता आता बिरा मोड़ा रे नियो थरे देई जाओ मरा आता आता बिरा मोड़ा रे नियो थरे देई जाओ मरा आहे राजा सुंदरा आहे राजा सुंदरा तुम्हारू गुणा देखी हे वीरा सते मोती भ्रम मोहरा तुम्हारू गुणा देखी हे वीरा सते मोती भ्रम मोहरा हेलो एमती क्या प्रेम प्रेम तो उछुली पड़ुছে हेलो हेलो राजकुमारी शामुका तुम्हें कौन मो कथा बुझी पारु ना अरे तमे मो कथा बुझी पारु ना अरे शामुका सागा तुम जिते चेष्टा कले तुम प्रेम प्रीति चालू जिते छंदिबा चाहे मो केबे छंदी हो पारिबेनी तमे सेमित कहली सागा मो प्रथम देखारे काय माने वाक्य दे मु तुमको भल पाउची हेले मो तुमको मो ग्रहण करि पारिबेनी हेली सागा थर ठीक भाबिला तमे जंगल रे बसवास करछ मु गोटे राज्य राजकुमारी एकमात्र अळे अळे छ आम दुईक प्रेम बंधन हेले साथरे आमे दे हस खुशी सुनर संसार करिबा हेलो राजकुमारी मत से स्वप्न दरकार नहीं तुम तो जानी मु जड़े सामान्य दस्यु पुत्र आ तुम्हें जड़े
से राजउआसरे रहउथिबा जने राजकुमारी आम कदुईक मध्यरे ए प्रेम मिलन कौन संभव निश्चय संभव ना আর सामुका ମୋ କଥା राजी ହେଇ ଯାଅ ନା अरे ना मु तुम कथार राजी हो पारिबिनी ନା ତମେ ସେମିତି କହିଲେ सामुका ସାଗ- मु तुमको भलरे भलरे कहूँ तुम एठारु चली जाओ ନା ମୁଁ ଯିବିନି आलु ताहले तुम एठारु जीवनी ତମେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହଁ ନ କହିଛ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏନି କଣ ଚର न ଛାଡି ମୁଁ ଜମାରୁ ଯିବିନି सत्य कहूछ ଯିବିନି। सत्य जीवनी ना जीविनी। ठीक अच्छे तुम जदि जावाक न चाहूछ ताहले मु जाउछे एठारु जाउछे ନା ସାଗର ସାଗର ହେ ଭଗବାନ ସାଗର ତ ଏଠୁ ଲାଗି ଚାଲିଗଲେ ହେଲେ ମୁଁ କରିବି କଣ କଣ କରିବି ହଁ ନିଶ୍ଚୟ କିଛି ଗୋଟେ ଉପାୟ କରିବାକୁ ପଡିବ ଆଲୋ ଏ ବୋଲ ଆଲୋ ସାଗର ତ ଏଠୁ ଲାଗି ଚାଲିଗଲେ ହେଲେ ମୁଁ ସାଗରକୁ ପ୍ରଥମେ ଦେଖାରେ ଭଲ ପାଇ ବସିଛି ସତରେ କିଲୋ ମାଲୋ ଆଲୋ ଏ ବାପା ବୋଲ ଏଇ ତମ ପ୍ରେମ ପାଇଁ ହେଲେ ନା ଗୋଟେ କାମ କରିବାକୁ ହବ ଗୋଟେ କାହିଁକି ସାଗରକୁ ପାଇବା ପାଇଁ ମୁଁ 100 କାମ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି ସତରେ କିଲୋ ଆଲୋ ଏ ବାପା ବୋଲ ତମକୁ ନା ଗୋଟେ ନାଟକ କରିବାକୁ ହବ ଏମା ନାଟକ? ଏମିତି ମିଛରେ ମିଛରେ ଲୋ ମିଛରେ ମିଛରେ ହଁ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତମେ ଅପେକ୍ଷା କର କେମିତି ମୁଁ ନାଟକ ଆରମ୍ଭ କରୁଛି ଆଲୋ ହେଲେ ଅତି ଶୀଘ୍ର ନିଶ୍ଚୟ ହେମା ମଙ୍ଗଳ ତୁ ମତେ ସାହ ଯେମିତିକି ସାଗରକୁ ମୁଁ ଅତି ଅପଣରେ କରିପାରିବି ହେଲେ କଣ କରିବି ଆରେ ହଁ ଠିକ କେମିତି କରିବି ଜୟସ୍କ ସାଗରକୁ ମନ ଭିତରେ ଭଲ ପାଇବା ଅଛି ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ମୋ ପାଖକୁ ଦୌଡ଼ି ଚାଲି ଆସିବେ ଆଲେ ବୋଲ କାହିଁକି ଜାଣେ ଏ ମୁଣ୍ଡଟା ବୁଲେଇ ଯାଉଛି ଆଉ ଛାତିରେ ଯନ୍ତ୍ରଣା ହେଉଛି ଆଲୋ ଏ ବାପା ସାଙ୍ଗ हे भगवान नालो तमरे किछि हबनी लो बा आमे पर तम साथी रे अछु ମୋ ଛାତି नालो पापा अले पापा हेलो सामुकार पुणी कौन है सामुका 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 अरे तुम्हारे कौन है सामुका सामुका तुम्हारे कौन है सामुका सामुका मोर टिके मत जंत्रणा से सही पारुनी ता मन भीतर कौन मो पाई भल पाइबा नहीं मो तो पूरा पूरी निश्चित तमे मते भल पाओ ना सामुका साका ताहले तुमे ताहले ए मिछ अभिनय करूथिलो हां मो जानिबा को चाहतले तम मन भीतर मो पाई भल पाइबा अछि कि ना आ एने पूरा पूरी निश्चित मो तमे मते बहुत बहुत हां सामुका मो हृदय रे मध्य तुम पाई प्रेम सृष्टि होइथिला अच्छा हेले सामुका साका वर्तमान आउ नाही हेले कोन पाई कौन पाई सामुका तुम जो मिछ अभिनय करी जो मते दुख देछ मु तो सतरे भूली पारिबिनी मोर भूली जाई छी गोटे कथा मन रखबो सामुका कौन? ए मिछ अभिनय करी केबे काहाक डरेबा पाई चेष्टा करिबनी मानु छी तो भूली जाई छी आउ ए मिछ अभिनय बेले बेले सत हो जाए एई कथा जेमिति तुमर मने रहे सामुका मने रहे मोर भूली जाई छी आ मु तुमको विश्वास करि पारिबिनी सामुका ना, ना। मु एठार चली जाउछे तमे सेमिति मु करे। चली जाउछे सेमिति करे साका ଫଗୁଣ ଲାଗେନି ଭଲ ରଙ୍ଗ ବିନା ରାତି ତ ଲାଗେନି ଭଲ ଜହ୍ନ ବିନା ଫଗୁଣ ଲାଗେନି ଭଲ ରଙ୍ଗ ବିନା ରାତି ତ ଲାଗେନି ଭଲ जन्म बिना तुम बिना ओ प्रिया रे तुम बिना ए जीवन लागे सोना सोना
सुना सुना ओ प्रिया रे तुम बिना फगुण लागेनी भल रंग बिना राति तो लागेनी भल गंध बिना तुम बिना ओ साथी रे तुम बिना ए जीवन लागे सुना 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 ओ साथी रे तुम बिना फगुण लागेनी भल रंग बिना राति तो लागेनी भल गंध बिना सब बेले देखुए तो चेहरा तो हाथरे हाथ रखी चलुथी बाट सारा छाती तले सब बेले देखुए तो चेहरा तो हाथरे हाथ रखी चलुथी बाट सारा तुम बिना ओ प्रिया रे तुम बिना ए जीवन लागे सुना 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 ओ प्रिया रे तुम बिना फगुण लागेनी भल रंग बिना राति तो लागेनी भल गंध बिना तुम बिना ओ साथी रे तुम बिना ए जीवन लागे सुना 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 ओ साथी रे तुम बिना फगुण लागेनी भल रंग बिना राति तो लागेनी भल गंध बिना फगुण लागेनी भल रंग बिना राति तो लागेनी भल गंध बिना फगुण लागेनी भल रंग बिना सतरे आज प्रथम देखा प्रथम भल पाइबा आ प्रथम मिलन को सतरे ए जीवन थी चाहे मुझे जमार भूली पारिबिनी हाँ शामुका साका मु मध्य भूली पारिबिनी मु तो पाई जाइछि से आज आकाशर जन्म को सते हाँ शामुका शामुका साका अब एठी आमे विलंब करबानी शीघ्र निज निज उहास को फेरी जिबा मते शीघ्र जाइके मो पिता को सहित साक्षात करबा को पड़िबो अच्छा हाँ ए साका मो बापा ने मो पाए संबर रखिछंती स्वयंवर रखिछंती हाँ अच्छा कहला क्यों निमंते क्यों निमंते हाँ सागा अनेक राज्यर राजकुमार मैंने एकत्रित हेबे आ से मानक भितर जा कलार मो परण माला देबी ताको सबुदिन पाई मो पति रूपे पाइबी कौन कहला शामुका संबर को जाए कौन कहला अनेक देशांतर राजकुमार आसबे आकु जहा जहा गलार तुमे बरणमाला अर्पण कर से पुणी तुम तुम्हें कौन कही जाछ मु सत कहछि आलो शामुका तुम्हें पूरा किसी समय आगर मत भल पाए बोली केते जातुर हेउथिल आ पुणी अन्य पुरुष सहित विवाह करबो ए मु केते बेले कहले अन्य पुरुष सहित मो बाबा बांधिबी बोली हेले मु तो तुमको बाबा चाहे मो बाबा जो संबर रखछथि से संबर रे
ତମେ ମଧ୍ୟ ଯୋଗ ଦିଅ। ତୁମେ ସତ ମୁଁ କହୁଛ? ତମରି ଗଲାରେ ପରଣମାଳ ଦେଇ ତମକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ମୋ ପତି ରୂପରେ ପାଇବା ପାଇଁ ଚାହେଁ। ଏହା କ'ଣ ସମ୍ଭବ ଶାମୁକା? ନିଶ୍ଚୟ ସମ୍ଭବ ସାଗ। ତମକୁ ଯେ କେହି ଦେଖିଲେ ନିଶ୍ଚୟ କହିବ ତମେ କୋଉ ରାଜ୍ୟର ରାଜକୁମାରଟିଏ ବୋଲି। ତମକୁ କେହି ବି କହିବେନି ତମେ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ବସବାସ କରୁଥିବା ତମେ ଜଣେ ଦସ୍ୟୁ ପୁଅ ବୋଲି। ତୁମେ ସତ କହୁଛ ଶାମୁକା? ହଁ। ଠିକ ଅଛି। ଆଚ୍ଛା କହିଲ କୋଉ ଦିନ ସେ ସ୍ୱୟଂବର ହେବ? ଏ ମା ସତେ ତ ଏ କଥା ତ ବାବା ମତେ କହିନାହାନ୍ତି। ହଁ ଗୋଟେ ଅଛି ଉପାୟ। କ'ଣ? ସାଗ ହଁ? ମୁଁ ପ୍ରତି ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ମା ମଙ୍ଗଳାକୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଆସେ। ସେଇ ଆସନ୍ତା ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ତମେ ମଧ୍ୟ ମନ୍ଦିର ପାଖରେ ଆସି ମତେ ଅପେକ୍ଷା କରି ରହିବ। ତୁମେ ସତ କହୁଛ? ମୋ ବାବାଙ୍କୁ ପଚାରି ବୁଝି ଆସି ତମକୁ ଜଣେଇ ଦେବି। ଆଚ୍ଛା ଶାମୁକା, ତାହେଲେ ଆସନ୍ତା ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଆଉ ଥରେ ଆମର ସାକ୍ଷାତ ହବ। ନିଶ୍ଚୟ। ଠିକ ଅଛି ଶାମୁକା, ତାହେଲେ ପୁଣି ଆମର ଦେଖା ହବ ସେଇ ଆସନ୍ତା ସେଇ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ। ଆଚ୍ଛା। ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ଏଠି ବିଳମ୍ବ କରିବାନି, ଚାଲ ଯିବା ଶାମୁକା। ଯିବା। হাত ধরে বাট চালুথিব টিকে টিকে ভাল পাউথিব হাত ধরে বাট চালুথিব টিকে টিকে ভাল পাউথিব এমিতি রহিব জীবনে সদা এমিতি রহিব জীবনে সদা তম ছাই মতে ছোথিব ছোথিব হাত ধরে বাট চালুথিব টিকে টিকে ভাল পাউথিব হাত ধরে বাট চালুথিব টিকে টিকে ভাল পাউথিব এমিতি রহিব জীবনে সদা এমিতি রহিব জীবনে সদা তম ছাই মতে ছোথিব ছোথিব হাত ধরে বাট চালুথিব টিকে টিকে ভাল পাউথিব।